बाप रे बाप कतना कतना जी खाता वन जा बताओ हो हमर त जीवे पिता गुल बटुए हतना कोई कोई खाला है दिनो रात एक कराही मुर्गा ह मछली ह भाते हो रोटी ह तरकारी हो होई देखो त कतका कतका पीस कटवा के लेके बाबा सने देखो त हत आदमी पीस खालन हो आए लागत कि जानवर खाती आइल बटू एकदम खइना ढगना में सोचले रही ना कम ससुर निमन मिलित न त का कहे के का मिल गुल निमन कन्यामा ये तो कहल ये दुल्हन दुल्हन हां बहुरिया अरे क्या करता हो बन गइल कुछ कह लकड़ी पर बनाओ तड़ू त ढंग बाटे न कहते न कि कनिया देख हमारी घरे पटीदारन के नजर बाटे ठीक अच्छा बच्चा के कने न कि मुर्गा बनिए गइल चावल बनाइए ले बाड़ू तनी से रोटी बना दिया तोर भैया बड़ा रोटी खाना जानलू ए दीदी वो जी मुर्गा मछली पर रोटी ना रही न तो थरिया घुमा के फेंक दिह ठीक बटे बना दे न कि सुनो ना मुर्गा तो यही बेरा खत्म हो जाई तनी धर एगो पीस खा के देखी कैसन बनैले बोल तनी द ए दीदी जी ए जी हमेशा इतने तोहर नइखे निकाले आवत हम निकाल ले इतने बनेला अरे कनिया माई त कम बा ल तू ही पर यहाँ निकाल के द पहिला तो बोली कौन दे दे कौनो दे द कौनो पिसावा द अरे ई न द तनी थी तनी जनगर दे द जनगर अरे ई न द तनी सुंदर दे द हाय दे ल अरे उन हाय द देखा तनी तोहरो खैला तोहरो हाथ का खा के देख ले तनी कैसन लागत आटे नीमा का तनी फीका लागता कनिया अच्छा त अपने हिसाब से सब डाल लेम जा बड़ा न बेस्ट बनल बाटे एकदम लागत है एकदम अथू से बनैलू हो ना सोच समझ के कुछ कहीं रौरो सब एकदम यहाँ जानवर नियन बानी जा गब गब मतलब जानवर खूब बना खाता नहीं जा मुर्गा मछली अच्छा तरनैया में ना बनेला बहुत जाए तो गरीब दुखिया खबा जाता कहां से जुटत हो उतना पैसा रुपया ना हमर भैया के आदत ना हटे इतना मुर्गा देखा हमार घर में मरद मानुस खूब खाना हमार देवरो खूब खाना भले तू साधु मिलल बोल तो कहलिए का बाटे ना साधु की रोटी जरूर बना दिया साधु नहीं खे एगो होखेला ना कि कितना आदमी के चॉइस रहेला कि खूब खाए कितना आदमी करेला कि ना कभी कभार बड़ा निकला तो लागत कि कोड़ेर मुर्गा रल कोने ना कि चल जा तनी और तनी रोटी तनी बना द तनी ढक द आंच मत लगाय हो मीठे वो कर द आंच मत लगाय जल्दी से फाट के एकदम पक जाई बाप हो बाप रे दादा हो ये पीस है मेहरारू घर के खाता रे कम बात बाटे हो आय हम सोची ना त कर में किसन पुरवा अच्छा त देखते बानी नया बना देलू का दी कटोरी दे दी आय अरे रोरे त महंगाई खाती आई लोग हम का बात कहत लोग मांगे खाती आई लोग हम बताई रोटी बना देलू हां अभी बनाए के बटे रोरे बताई तो कोई हतना मुर्गा मछली खाला कोई हतना खाना खाला जी घोर के लइका ले बूढ़ ले जवान ले मर्द ले मेहरान ले सब कोई हो ये खाता टुए तो का करबू अब आदमी पीठी पर लादता खाता तो मानो तनी तो एगो लिमिट में आदमी खाला बुझाता के आदमी के करते जान चल जाई तो का अब देखो जब तक फोन से बतियाते तो कहते हैं कि तेरा कोनो काम धंधा ना करे के पड़ी आराम से तेरा खाली घर में रहे के बारानी बना के तारा के रखम हां होते पता ना कितना काम करके मिलत टुए तो का करबू घर परिवार में आदमी बात करही के पड़ी बताई तो हम रौरा के खरी बना के खेम के पूरा परिवार के बना के खियाई तो अपना से सोचता नहीं अब एक आदमी बात तो कैसे आदमी छिनगा दी खाली अपन करिया लोग के ना करी ई सब देखे के पड़ी अलग तो हो सकता टेनु जी हां वो तो माने बात बोले बा लेकिन कैसे अलगा हो रौरा एगो पेट बनी हमारे एगो पेट बा दूगो अपने खाली पेट भैया भौजी उनकर लइका लइकी बाप हो बाप फलान तिलान कितना आदमी बटुए कितना करवा चले हमनी के दूगो बेकतरा दो चार गो रोटी खाली बनाई पाबा मुर्गा लेके खूब टेस्टी बनाए मरवा के खियाई तो जानत लोग कैसे कहबू कि भौजी तू अलगा हो जा हैं के तरह कहबू अब मिला के चल कहे जी एमे कहे वाला कौन बात बटुए तो होई त आदमी झगड़ा टंडा होई ताल जा प्रेम से सब बात तो कैसे कह दी कि तू भौजी अलगा हो प्रेम से कौन बात कह देंगे हमर मेरा सबके खाना ना बनाई हम अलगा होखम वो हमरा खाली बनी हमरा करे खातिर धरे खातिर बे दुनिया जान को ठिका नहीं खेले ले तू हूं तो ठीक है कहत रहो लेकिन अब कोनो व्यवस्था में लगावे के पड़ी नहीं बताई तो कितना हम काम करम जे भी को दिन हाईलाइट भोल बटुए बताई तो देख के कतना हीरा लेखा मेरा रू हाथना मसाला पीसतिया हे तरह पूरा एकदम करी हाई दुखा जे थुनु हो सब पीसत पता नहीं हाथ कलाई सब दुखा जाता वो खाली करी हाई के बात करता नहीं आहा का संतार मदद कर पइती नु तो एगो काम तारा करे ना दे की मदद कर दी ना अलगा होके कि हम कुछ नहीं जानता हम ना रहो एगो में तो फिर अपना नहीं और हम चल जाई ना नैहर चल जीबू तब तो हमार तो मुस्मात वाला हाल हो जाए तो फिर बतियाई अपन भौजी ले अपन भैया ले एगो काम कर तब हम जात नहीं है सुना ना
झगड़ा टंटा होके काल का होके का प्रेम से कहते न कि भैया से ऐसन ऐसन बात बा प्रेम हमनी के बन रही आ हमनी के अलगा बिलगा हो जाई ठीक बाटे का ठीक बाटे। आ कहन कि ना तो फिर बतियावल जी का करे के बा झगड़ा को काल का होकला का जरूरत बा कि एक दूसरे से ताका ताकी ना रही तो का जब अलगे रहे के बा तो बढ़िया से समझ बुझ के अपन बैठ के अपन मैटर साफ साफ कर लियल जाई। अरे कितना निमन बानी जी कि हम एक बार कहने रहो बात मान गुनी जल्दी जल्दी करी खुशखबरी हमरा का दी मुर्गा लेके के आए जन्नी हम तारा के खुश खबरी दे तानी लेकिन तू हमरा के खुश खबरी द। अच्छा तो पहले हई खुशखबरी पूरा करी फिर और ख्वाहिश पूरा हो जाई। आ रोटी बनाबो चलू हमरा के हम फिर दूध रोटी मत बनाई बनी। रौरे पर बनाई अरे भाई 12-14 को हम खइबे कर बेसी खइबे ना करम हम 1200 को बनाई। हाँ। हां तब बैठ के खाए मगर 1200 को ना खाम तो अरे हम बोले हम खा दे कौन पिछुते लेके बाकी के ना अभी दे बराबर बनाइए सब के बात ना नहीं हमें बेरा है में कोई के ना बने माजे ना बना तो तांडव होखी। हनु हां तब तांडव नहीं करे हम जाके बतियावत तनी नु प्रेम जाके से जल्दी बतियाई। हाँ, हम जाता नहीं आ हमरा के ढेर रात रोटी बनाइयो ना बाप हो बाप बनावा ना तो केकरा चाबे में निक ना लागे ना यार कोने ने कितना मर चमक सा धर है कि निमन घर में कोनो काम धंधा ना होते होते चूल्हा में भिड़ा देले बैजा सुबह से दिन से रात हो जाता टुए खाने बनावत बनाता। अच्छा तो कहिए दिले बनी अब तलगा बिलगा हम खम ओकरा बादे हमर जिंदगी आसानी से कटे का करे मगर सिलेंडर मंगवा दे मुहे में 2 पैकेट का खाना बनाए में 6 महीना सिलेंडर जाई। चली होला सुनिया एकरा के फोड़ के आ देखो तनी के होनिया तनी के कोड़ के आ बो दे आ नाही तो देखो तनी के ई तरह लहसुनिया नु सब धीरे धीरे बड़का बड़का बाटे खावा जी हम देखत ना बनी अपना माने कोई के घर में विचारे नहीं खे कि लहसुन बोवाई कि ना बोवाई केकरा आगे आगे लहसुन बोवा का जी गुड़िया बुची बोली आय दादा बिला सुने छिलाता। अरे ना जी खाना बनावे के ना सोचनी तनी के कहला कि ओनिया जने पिछवाती है नहीं खे ओने तनी कोड़ के एकरा के बो देती आखिर जिया ने होता मैं अपना घर के बेटिया बाड़ी से ने खाली घुमाते सन फिरते सन बुची जे कनी के ढंग लोर नहीं खे कि हां जवन बाटे काम धंधा माई संग करवाई कर कजी और हालचाल बताई पूछू का हमार भौजी लाखों में नु एक बाड़ी हो आ हां हां कुल चीज कर लेबेलिन भोरे उठेलिन 4 बजे भोर में कुल बहारल सहारल खाना बना के रख देल बड़ीन बर्तनों धो देल बड़ीन बुझाता घर में कि काम भइल बटे आ खाना बनल बा हिदा खाइए ले चाही चाही ऐसा लूर चाही ऐसा ढंग चाही यार ओहो में ना देबहू लेबे में बहुत निक बाड़ी हमार भौजी बड़की भौजी के लुगा झूला देलीन हमरो के देलीन हम कहे के भौजी रहे त अब ये काहे बाट तो रख है ना तो कहते हैं कि ना जी और वो कहीं ना ननद बनी तो पहनी हमार ना पहनन त के पहनी हम कहे के ठीक बटे भौजी आ खूब सुगर सुगर सामान लेके आइल बड़ी कुछ के कमी नहीं खंजा कइले आ भौजी हमार लाखों में एक बड़ी खूब चांदनी मुंह बाटे आ एकदम सजली न तो बुझला के रूप के रानी है हे दादा जाय दिए बुझी जी ऐसा ने नु पतो घर में चाही लड़ाकी ना की लगा लड़ाई झगड़ा करे के जाई होने लंगटिनिया निकल के आ लड़े झगड़े यार भौजी ठीक न बाड़ी खाना पीना बना देले बड़ी ना अब बना ले हम खाइयो ले बनी अब अजी बुझी जी जब रोका साड़ी ना पहने आवेला त काहे के पहने ने जी अथुए काहे ना पहने ले है कहला कि ई मैक्सी काहे ना रो पहने नी आ मैक्सी काहे ना पहने नी तंजल में लगा के भागनी और जाइम ना त अपन नई की भौजी लगवाई अच्छा हां त जाए देही लूर बता हमर भौजी के लूर बानू खूब गुण रही सेवा टहल होई खाई पीही अपना मन के ए भौजी ते लहसुन बोवाती ना चिंता मत करो ना 6 महीना बिता के जाइम ठीक अभी 6 महीना रहम बाप रे बाप मैं जा अरे जी और बड़की भौजी कहां बड़ी जी नइखिन लौकत घर ही बड़ी रे भौजी हमर तेल लगाओ तरी नुन करा के हां तू तेल लगवा के चल जाई हां ना ये दादा कैसे गई ना तार दर्द निकाल दी हन मुड़ियों में आई ये दादा ना ये दादा हमारा उ सब कर काम नहीं खे ना नहीं कि कनिया ना दिन आ पुरन की कैसे त लोग कहला कि 100 दिन तने में कर हाल बाटे आ कि नया बड़ता छिमन करतली धरतली आ जगल पुरान हो जे ना कोई उनकर रोन अटक नहीं के कहां गइल खलस कि ना पियलस कि ना का करता का नहीं करता का मतलब बाटे आ चला होतन लहसुनिया बो दे है आजी कुछ कोई अच्छा घर का लड़की मिल गइल बिया कि काम धंधा करे में तो न कोन नहीं खे तू कर ना कहत कि पातर एक लकड़ी के बिया अरे भाई पातर छीतर रहे तो अब सोचनी कि देवरा में खिप जाए तो ये तो जाने के चाहिए खानदानी लड़की लेके आइबू ना कुछ का माई बाप संस्कार सिखैले बाटे ऐसे कुछ बनावे के ओकर तरीका रहताटे कुछ बनाते दिए झड़ दिन अरे नइखे बुझात कि ओ घर कह कि ये घर के हिय पते नहीं खे चलत
तो कहना कि खाना उना तो खा ले लोग। अभी कहाँ भी तो मुर्गा बनावत रहिए कनियावा सोचनी कि मुर्गा बना ले बोला ना कि हम रहम ना तन जाई में दूसरा ठीक ना खाना उना खा लिया लो एगो बात अच्छा तो पिए ले में हम ठीक ना ए भैया हां बोलो बोलो कने के एगो सलाह खातिर तारा वीडियो नहीं है का दिक्कत हो कनिया खली हो का रोज रोज घर परिवार में मान ला कि भीतरे भीतरे आदमी एक दूसरे के गर्दन काटे खातिर रहता मुंह पे आछू आछू कइले रहता एकरा से निमन बा भैया कि हमनी के प्रेमे से अपन संभार लिया आ हमनी के इज्जत पानी बचल रही तोरा बुझाता कि का कहतनी हम ठीक कहतनी भैया ई भौजी बाड़ी तो ओकरा से ओकरा मुंह पे बोलत तड़ी आ हटते पेट में नौ हाथ के छुरी घुसैले बाड़ी इनका कहतन जीते और जी हमारा के शिकायत हमारा का करतनी कि गांव घर जानी बहुरी के कितना निमन बड़ी तो हे के बताओ सन तू सीख ले आ तू उल्टा चुप पुल्टा रही। अलगा होकर के तो कबो नावे नतलस तो सुना हमार बात एकरा से निमन बनू को हमनी के प्रेम से अलगा बिलगा हो जाए जा आ हमनी के प्रेम जोन बा बड़ भाई छोट भाई के भौजाई देवर हो जाई अब हम जनने ए दादा की रस्सी जावे जर जावे करो ठन ना तोरा छूटे ई बुझाता कि ठीक ना? चुके पहले हाथे चका हम हो जान गेले गइनी। पढ़ा लिखा के ठीक ना? बताओ कि कैसे तू आ चुप रही। करे जवा कहूं का अपनी बेटा बेटी के पढ़ाई अब चुप माई रहो। बाप के नत पढ़ाई ठीक ना बकर बोलत है हमनी के अब ठीक दुनिया बात दिन है बात भैया। होते तू काहे बोलत है ई विषय मैं हरारू की कहला में अलगा होके के बात आ गई बात पट देना अलगा होके के हो जा दिक्कत नहीं खे बहुत पोसा दिक्कत निकल के बा हमारा दिक्कत बा और मजा लेला कभी को दिन भइल शादी भइला देखो यही पे बनत रहन बड़ा खबा बने खातिर कुछ तो कर जाए तो भैया तो हमें से हम कने के झूठो के हल्ला गुला के काल गाँव के बा प्रेम से हो जाए जा हमनी के दोनों अरे भैया बनाओ जा खा जा हो बनाओ जा खा जा अपन तू बनाओ जा खा हमनी के बनैया लोग हमनी ऐसे ना हो सकला हम कमाई के तहने न के बनाओ जा खा जा। ए चुप रहो ना तोहरे लेखा मेहरान ताल का बनाव खा आप पहले के अपन भाई के चाटी जब वो अलग होगा जब उनके अलग होगा के मन बटे त का देर में पड़े हम कहते काहे हो जाइन जी तो हो जाना हाँ, के हो करा जा। ये जान का पता हो जा के हमका खियाओ त कमा के मरद का कमाई खाता नहीं ठीक न कर ए दिन जब भइले बतिया दिया में भरी गयो बीच में भरी गयो अरे बैठ ना तू भाई का कर बचर बोलत है कर्जा भर करल त अलग हो तोड़ जा देखा तो कतना बोला तड़ी अरे ना तो बोल हमनी के बतियावे चुप रही अब बोलो भी तो ढेर को उठा दम क्यों नहीं उठा दे जे दांत भाई का तो पछा खींचत के जिंदगी बीत ए गई भैया तार के लेके बीत चाट गई। जाए दा तनी 19 से 20 अपन हमनी के अपन हल्का बिलका हो जाइए चलो 19 का हम अभी ले सोच ले नहीं चाहत हम अभी अजी हम जाता नहीं अपन अलगा होगा हो का जब तरीका लगाइए देले बड़ा बेटा बा जा। तो जाता नहीं चुल बटवा देता नहीं भाई बटवा हां ना हमारा भैया बहुत हम मेहरारू का बात सुन लो मेहरारू को हल्का ओकरा पे एकेले का करब ज्यादा चल हां के आदमी तीन जगह चिपरेला पहले गुह पर चिपरियो करी देख ल ना करे के लाते पे देखियो के बाद अन्ना की बसु लोग अलग हो जाला जब तू देखल कि गरज भरे के बाद ध्यान देई बाबू हम नहीं जाना जे करज ले लेबे जे अपन जानो हम नहीं जाना पिछला पीढ़ी के देखल बाबू से हिस्सा ना दिया अरे चुप रहो रे हिस्सा ना दिया तोरा बाबू कहा कि हिस्सा ना दिया तोरे बाबू कह इन होई के बाबू कह चल जाता नहीं बा हां बाहर ना अब हमारा ज्यादा ना, हमारा तू बात ले ले। पसंद तू हमरा का दो हमें हमारा देना ढेर के ना। जरूरत नहीं है लेकिन जाता नहीं हम ना अपन ईटा वाला घर में हम अपन चूचा की डालते जौन बुझाता जौन कर तोरी इच्छा पर था ना कि अलगा हो जाई तो जो जीवन मन करते हो हम चलनी ठीक ना तोरा जीवन इच्छा करता तेवन कर हमरा का कुछ ना चाहिए रुपया पैसा गाड़ियों ना चाहिए घरों ना चाहिए ठीक बा ना तार जतना हक बता हम नहीं मतलब हक वैसे का नहीं उची बा हक तो तोरा का पढ़ाई नहीं लिखाई नहीं बड़ कनी बियाह कनी कि एक भी रहबे संगे खइबे पिएबे हम कमाई के दिक्कत परेशानी होई तो बाकी तू कहत रहे अलगा हम तो हो हम का कहियो करे ना ठीक है भैया ज्यादा हमरा से अगर गलती भइलु तो हम ही तारे ले माफी मांगता नहीं लेकिन अलगा बिल हमरा गलती का उची भइल बा ना गलती में कौन भाई में गलती कौन हम नहीं की चाहत कि हमरा तारा ताका ताकी छूट जाई झूठो के झगड़ा टट्टा हो जाई ताका ताकी खत्म हो जाई एकरा से निमन बा हमनी के प्रेम से अलगा हो जाई जा हमनी के प्रेम बन रहे चलो तो ठीक है बा जौन बुझाए तो कर हम चलो तब ना हमारा बस के नहीं कुछ जंजाल में रहल जंजाल में ना हमारे मेरा सोच ले, करत सोच है ले, ठीक बा हम सोच समय ले बाटे, हम सोच ठीक ले बा। बनी हम सोच ले हमारा ना रह जाई जा तारा जो बुझाता जौन तू करियो हम ना रहो अरे हम का करी तो हनी खातिर सब चीज करत नहीं तो हम का कर सकते ना हमारा मेहरारू के बहुत दिक्कत होता हम ना रहो ठीक भाई कह के मेहरानू के हां दिक्कत ठीक है बाटे मेहरारू खातिर हम माने तारा लोग खातिर मेहरारू से बिगाड़ ना करब जौन बुझाता जौन कर लोग हम बाकी ना रहो हमार जचत नहीं के करिए दे दी अपन भौजी के लह की तबे ना भौजी जल्दी से खाना बना ली हन ऐसे तो खाना चटमनी पटमनी बना ले बेली खाली जाके दे तनी के खाली कुछ कुछ काम होके ना करवाई तो कहन के देखो ना बुची जी अपना मन से करते नहीं खिन तो पर अपन गुड़िया बुची। मिलजुल के आदमी करा ए गुड़िया बुची हाँ
कहाँ बनी जी? आओ भौजी लकड़िया भी ना तनी लहदार एकदम रे मैया काटा बटे एकरा में लागत बैल के लकड़ी ही हमरा बुझा गइल को उठा के लेके जाता हूं जे दादा गोड़े मत रे दादा का होई लकड़ी जी? अब का होई लकड़ी जब घर में बंटवारे होई त केवन काम के लकड़ी के बाटे कौनो काम नहीं खे बाट गइल फाट गइल बस आई दो दिन के लवंडा इनके नहवावनी धोवनी पहिनवनी ओढ़वनी आज में हरारू उतरते अलगा होता ना कुल चीज तो नीके नीके होत रहे अब का हो आई हे दादा हे प्रभु जी हे नारायण हे शिव गुरु अब भौजी ए बेटा हुआ से तोहार पहले बुची बियाह क देल रहनी बहुत हम सुखी संपन्न बानी ठीक ना नहीं तो आपका बियाह ना करती तो हमरा के रोडे रोडे भीख मांगे के पड़त गावे गावे ए भौजी भैया के मती बुझाता नो है ने हेरा फेरी हो गइल बाटे मेहरारू के कहाला में सुधीर बबुआ बिगड़ गइल तो भौजी 2 दिन तहे तहे मारे तेल लगैली तू उपचुप भइलू हु आंखू तारी अरे हमरा तेल के जरूरत नहीं खे बुच्ची जी हमरा तेल के जरूरत नहीं खे उ बनावा चाहे खियावा चाहे न त खियावा हमार जांगर बाटे हमरा तेल के जरूरत नहीं तेलवान के जरूरत नहीं खे बड़ा खिलवाड़ी बिया हो बताओ तो हम लोग के अलगा बिलगा करतिया अब बताओ हम नैहर में उहे भइल होई ओकरी नैहर में भइल होई त पर सिखले बिया ए भौजी हम जाके आपकी बड़ का भैया से बेटा हुआ कहना कि हम अब खिस बीत में ना आला ओकल हंसी खुशी में होता नहीं जा भैया हम लगा ओकल चाहता नहीं ए हमरो को दत्त भगा दी ना ए भौजी आ ये दादा भगा दे तब हम जिंदा बनी जी जिंदा बनी हां भौजी तोहनी लोग जिंदा बनी जे बटे अब तोहन लोग आगे पीछे हमर माई बाबू तोहनी लोग ना बाड़ू जा जिंदा बनी ओकरे नियर सब हो जाई पूरा अंगुरिया बराबरे बाटे केहू ना बड़ छोट बटलही ना बड़ी स ए भौजी हमरे का जान तड़ी की भातार के अलगा होके हम चैन का रोटी खाई ना 4 दिन पर बाहर निकले के पड़ल तो हम अपनी बाप का बेटी ना हम तो सोचले रहनी कि जब तक ले जियब तब तक ले उनके घर ही में रख अच्छा ठीक बटे शांति रह हम न समझाइम बड़की छोटकी भौजी ले कि समझाई चाहे ना समझाई हमारा तो चित्त से उतर गइल बेटावा जब हमारी मरद के सामने हमके मारे ओरे के कहवा देलन तो हम उतार देहनी माई बाबू लागत इहे सिखैले बड़न कि जाते जाते अलगा बिलगा हो जी हम आज तक ले अलगा ना भइनी 2 साल हो गेल बियाह के आइए बच्चिया अपनी ससुर में जाके जांगर ने वो यह काम करी है अलगा में कोनो फायदा बा नहीं दो काम में बेसी कर देबे ना ए भौजी अब का अपन घरे केहू बोलेला त बोलल ना जाला जवाब ना दिहल जाला हम ना केहू के राह देखने गोतनी न करवाई हम तो करम तब अपन पेट बाते अपन थोड़ी घट जाई हां जातन हम हो जवन बाटे अपन बिटोर उटर ले भाई जेवनी घर में उनके रहल बनताटे उ रह आ जे उतना घर बची उतना घर त हमार हित ना त बानो हमारा कुल दर दे बना उनके नियर खिलाफ ना हो जाए सबसे देखो पोट पट के न एने ओने कुल का सामान मत करवा देबे आओ तरी ने जुगा एथु बने थानी बने अच्छे कौनो बात ना 4 दिन के चांदनी फिर अंधेरी रात होइबे करी चली इतना टेंशन लेके भौजाई हमरा के छोड़ दिया हम कब छोड़ इचड़ी से खिचड़ी तीज से करवा चौथ कुल भेजवाई तू ही ना आवा कुल भेजवाड़ू जौन बाड़ू तू ही बाड़ू ए भौजी तू ही हमरा के छोड़िया मत अरे के छोड़ कहत बूढ़ी मरत रहली या कहत रहली कि हमारी बेटी के छोड़िया मती कहां छोड़ब छोड़ के कहां जाई छोड़ लकड़ी उकड़ी ना ले जाए मां बता कुछ नहीं के करे के जोना पा ऊपर गोड़ हाथ गोड़ तुर के बनावस उसे कौन मतलब बाटे नैहर वाला मानस पहुंचा दिया समार इजन बीजन ये दादा चली हो केने बड़ू नीलू का जी केने आबो का जी कह देनिया भैया से आ भौजियो रही होई जे जानलू कह देने के भैया का झूठो के तोर मोर करे के बाद झूठो के अगल बगल आदमी जानी त शिकायत होई तो कोई बंटवारा होई निमन बा हमनी के अलगा हो जाई जा बहरी के आदमी जानी हमनी के घर में अपन प्रेम से रहल जाई अपन बाकी खाना दाना अलगे बनी आप अपनी के तो कहिया बंटवारा हो जे कहिया आगे ना गड़ा कहिया चूल्हा चाक के अलग अलग होई भैया तो माने की कहतर लान की तारा जवन बुझाता जवन तू अपने से लेला हमरा कुछ ना चाहिए लेकिन ये तनी भौजाइए तनी 3 टाइम कुछ बतियावत कहि जी अब जौन हम सपना देखले ना सब पूरा जी बताई त आवते त हमरा खटनी ने नौकरानी ने बन के जी सब खटे के पड़त लेकिन अब हमरा बुझाता टे ना कि जवन जवन सपना देखने अपना ससुरा में राज करे के ना सब पूरा हो जाई देख हम अब कितना निमन निमन के खाना पीना रोटी चावल भात बना देता कचर कचर करत
रही तो हम कहनी कि तारा जा जौन बियाह जौन कर हां तोर भौजी देखई में लागेली कच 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 करे वाली जन्नी नु शरीफ ना लागेल उतना जितना भैया हम दिखेली बतिया बता नहीं जा वो मारे हे कब तिलहे किनारे तिलहो किनारे तिलहे किनारे तिलहो किनारे कूदत तोरा बताई तोरा बोली ना या तो कोई- बीच में हम ना बोली और भौजी के देख ली ही बाकी रीता के भैया डटला हन ओकरा के भैया डटला हन भौजी के मतलब कि जब हमनी के दूगो भाई अपना बतियावती तो तोरा कौन काम बोलला के बात बुझा तनु ठीक बाटे आइया जी बोल के हो जाएगा हमारा गोफा बना के खाई बात बुझा का कहतनी उवतिया तरह हम कहियो से कहतनी पाप मुर्गा लावल जे त दुना आदमी निम्मन से खाई जी पियल जी रह जाई दूगो ले किसे को हम एगो तू करे माने इहे नु अब रह गइल बटे हैं ई आइलिन अलगा बिलगा करवाई लगलू हो अपने घर में इहे सिखले बाड़ू फिर ते बोलबे उल्टा पलटा उल्टा पलटा बोल कि हम अलग बिलगा होके के कहनी है हमारा भौजाई ई तो चुपचाप गाई लेके काम करत तड़ी त याई बेर खाली काम कर खातिर आइल बड़ी ई त ए बराइल बड़ी 7 दिन से तो भौजाई नु करत रहलीन ओ घरी निमन रहलीन अब खराब हो गलीन बड़की भौजी 80 बरिस लाद में जिए एक दिन मर जाला त का कहबू को 80 बरिस लाद में जियत रहे पर मर गइल है अरे तार दिमाग ना घास चल गइल बट ठीक बा कुछ लिया रखा त ना बोलतानी जी देखो ये तो कतना पहले बोलतानी एकर तू बोली कितना देखो आग लगा देलू घर में तू ए दिन आइलू हम तो कहिए से बानी जी बाबा तू माने काहे तला फलात ना भइल बड़ीस ते 3 में के 13 में तोर का जानता नहीं हमनी के हमनी के दू भाई के परिवार के मामला बा आ ते एकर में मंत्री बनत रे हंस के मंत्री कहुआ भाई भाई अलग होके संग हमर देखल जाई हैं काहे तते दे 20000 रुपया एक आदमी रही दे देबे माने हम दी हमरा से लेबा लाज नहीं खेला खाली कहे गावेला खाली कहे वाला के में रह लोग एक में रह लोग तेरा होते ही तब ये बनइए धरिए करिए धरिए रहबे सोचे के चाहिए कि का सोचे के भौजाई महतारी दाखिल भी या ऐसे ना बोले ऐसे ना महतारी दाखिल तू ही दब जेता त का होगी काहे दब काहे दब जाई काहे माने दब जाई महतारी दाखिल होके महतारी होले ना नु ए जी बना के खाली देवे खातिर आइल बनी का महतारी करे करके दिहन तू महतारी बनत अड़ू जे जाके तोरो को माई बना के आदमी रख ले बा गुजर बसा नहीं करे ससुर में करना यार में छाती पर मुंह दरताड़ू ए तोरा देख। देखा हम ससुराल के बारे में मत बोला तोरा ये दू टाइम मिलत खाए के त टाइम से ते खो विशेष के त फेरा में मत पर जानले ना तो ना एने कहबे ना ओने कहबे तार मेहरी के हाथ के हमर खाऊं के नहीं के ना तारे घर के हमरा कोनो शौक नहीं के बना के देवे के अकेला मत हमरा के हमरा कोनो शौक जा नहीं तो। के बनावे के जानी ना भागो यहाँ से भागो ई खेलवड़िया नु लगता हम भाईवा के ना गु खिया के रखले बिया काबू खेलवड़िया त हे बन करब केवड़िया तार मम्मी लबा मलिका धक मोर देबे ही बुझाइले ये सब लगल बना और बहिन कहई हो खियावतिया बदमाशी तब डोगल आ लगा बिलिया ओके के बा हम कुछ नहीं रहे वर्ष ताकावा वाला तक ना घर। बोला ताकावा वाला- तक ना बोला जब तक ले घर आगना गिना ना जाए बतिया हमर सुर पहले बगली बतिया पाका वाला घर में तू जा कभी से आठाव कुठाव डाल के रखो कि हमार हो बात बुझाता दिमाग होइले नहीं के खाली घूम जा में रहे के बा बाकी हम व्यवस्था करत न बानी जब यही पे उतारू बाटे सब तब आइए गइल सब सर सामान ठीक बा। बाटे के बा बटवावे के बाटे अच्छा भइल के माई बाबू मर गेल ना त ई ए भैया। देख न तो जिंदे मर जितो न बड़का घर दूगो बार न बड़े बड़े अरे बबुआ तू बड़ा का जेवना में आपके रहे के मन बा तेवना में रहिले कोनो दिक्कत नहीं खे ठीक ना बा बा हमरा बा अब का घूंघट ओढ़ले बड़ू अब का घूंघट ओढ़ले बड़ू अब का 2 दिन के लौड़ी छोड़िया के तू करवा देलस घर में तो ठीक बा तिड़िंग बिड़ एगो काम करा अजी तो 2 हिस्सा केंगने लागी घर में 3 हिस्सा लागे 3 हिस्सा लगे काहे 3 हिस्सा हिस्सा लगी लागी 3 हिस्सा कैसा काहे बेटीवा ना के करे घरे रहियो उ जकरा घरे जकरा घरे आई तेकरा घरे उ रही हे जा बड़ा भाईवा हमर खत्म मर भाई बाटे ते बात रे काहे ने बुझा के माई करे पाक लिया काहे ना मुखिया जी के बोला भैया मुखिया बाटा भाई जा काहे ना के दुख जी सुन हमार बात हाला गुला पहले से ना होई अपना से ना बताई हाउ तार लाइक हम ही बहुल ले होने ते से ई किसान बिया नइते बात रे जो अपना खातिन बाटम जी अपना खातिन बर्तन धर अपना खाते काहे ना बाटम बाहर पैसा काहे अपनो खातिन बर्तन धराई घर में एगो तो दाहिने वाला बढ़िया बाहर जेवन बुझाए तेवन हमरा तू काहे लेबू एगो लेबू ना खरिया एकदम दू सटल बाकी ना पहले उतरल बनी जे ओकरा तनी सयगरे बढ़िया मिलला एला सस्पेंस तारा के तू लो बड़का तोरा काहे से कि तारा घरे ढेर आदमी आवेला अब देखी तू ही रख काहे से कि नी जा तू ही बनावेलू तो चावल पाकल बना के रख दियन केंकरा घरे खाए जा अरे तो कुकरवा नटिया कुकरवा कहां बोल तो लई चाय बनैया आ ध्यान देवे के बाटे हमारी बियाह में का जवन बर्तन में तेवन मिले के चाहिए हाई कटोरा हाउ कटोरी मत रखे केंकरा घरे सब कोई ओकरा बदले आवेला में तो काहे हमरा घरे कोई नहीं खे हां के जानते बटे ये का होता अरे छोड़ दे का बुच्ची ऊपर से निकाल ना तो जगह ऊपर से निकाल लो ए
हाँ ये है नौ की कन्या नहीं की कन्या हुई है हाँ। ये सब का होता है कच्चा में लगा के चाटी चाटी चलो चलो ना ना का है लाज लगता का आज का पारनी और मुंह ले कोई भागा के चोरी बात है, भौजी हमारे घर में बंटवारा होता जान जा जा हमारे घर में बंटवारा होता नष्ट हो गइल घर नष्ट हो हाँ, गइल नाश्ता बोला तू मने नाश्ता हमारे देखिए सब कुछ हमरा का छोटका मिली तू छोट बड़ू तो छोटे ना मिली हो बोला जान देखा अकेले देखे बा तो जा आ ये भगवान नष्ट हो गइल हां चुप रही पिटीवा करते ठीक दू ना और दुगो कपा उनके दे दो अरे हमारा खुदामर भौजी तू मिला बोलेला सब तू कहने तो हो गइल काम लाओ भौजी सब छोड़ दक्का हो गइल ना एगो हमार बा ना चल का पावा तोहरे रही हां देह ने कपड़ा धोए के बा हां मुंह में धोए तार बाबू नहीं खंदले का कुछ नहीं मतलब ची दे दे रे काले गइल बड़ू हो हमार तो हो गइल बा भाई तो करू छले चढ़ दे हो लेके सब दे दे काहे नहीं खुले के आई नहीं खुले के आई ले ला कर्जा में डाल लो आई अपन अंदर कलो आ तसली हेरे कर एमे के मैं से थियो हमरे हो बनल के जौन मुर्गा मछली सब ले जा अपना देने ले जा हां ये भातवा के कर भात हेरे दे दो मैंने दे दी जा कोनो बात ना ले ले वो याला मोटवा दो हमारा घर में तारा लोग जाए के नहीं खेपा हमारा तारा लोग बात बुझाइला नो अरे भाई हमनी चाहे जे राजम जगल यारिए में को हां को एक बा के गलियरिए में रह जम जा हां हमार मुंह पहले बाबू दूसरा के काहे बोले तो जब अपने भाई वाए थी बात गावा से ना बोला बात सुन जन बाटे नु ओकरा में सप्ताह में 3 दिन तारा धोए के बाद 3 दिन हमनी के बाथरूम में करबे ना करे खत्म जियो लोग चलो हां तो चलिया राजा सुन ना चलिया मारा का भाई बनवाइले बनवाई में ताला पैसा देले रहनी टाटा मांगे ताव देतनी से खुश बता तारा मंग ताव देतनी पैसा देले रहनी हां तारा पैसा से का बनल बा कहां है उ सरकार जवानी के कमाई कुल लड़किन पर लुटावन कार्य सब बना तू ही यूज करिए चाहे फ्यूज करिए हाँ। का दिक्कत बा ठीक है बा हां बताओ ले जा बताओ कुछ नहीं गले बेके जेवन बुझा तेवन लेके जान काहे खाती हल्का ही पी जा पूछू खाती ना मारदा मौगी अब सोचना हसा कि सुख को रोटी खाई जाए लगा होके आई बिहार में का कर्जा भरे के ना पड़ी कुछ भी कहीं रावण एन कन्या नहीं खी आ लूरन ढंग नहीं ए खी भौजी रा बिहार में का कर्जा भरे के पड़ी बिहार में का कर्जा बतिया काहे गोदतनी जे तारा में बाटल नहीं क्या काहे गोदतनी हमरा नहीं के बुझा हां हां फाटी तो सब पर फाट कनिया चाय पी ला कनिया कन्यावानी के नहीं खेता हो नहीं खे अच्छा बाप रे बाप रावा भिरिनु राव मर्द नहीं खन भावा ओरी बाड़ा बगत अच्छे जय जय मारी एकला बदा भई तोर तो ये बुझा जे रतिया में बेटा हुआ ई का कहत नी जी बा ऐसन बोला तो चाय पियावा हो जाए तो पी जा चाय पियाबू तो पी ल हां ते दे दे तो तू कब काहे ना हम पी ले हां ई कह पी हां ला कह पी पहले उनका के बाद गिलास में कोनो अलगा भइली उ पटे कर में ना कर में पियली शुरू छितनार में नहीं हो ना छितरार में हमरा पसंद ना ओ हमरा छितरार पिया। में पसंद ना भाई केहू खात मरे केहू खइला बिना मरे हुए हाल बाटे पर कुछ भी कहीं रावा बड़े नहीं खसी के मीट बनावल जे खाई अब कुछ का ना मिटे आई जब कुल अपनी भाई के दीवा दे खाई जा बलका बिलका हो गई त का चीज के दुख तकलीफ खाई जा हमार कनिया ये उतारे दुख ना रहल हवे ना ना ठीक ना आ मुर्गावा का आइटमिया खाई के जाइया आई दे चार गो लइका फेंके ना बड़ा सन हमरा हां तो कनी के उठवा दे दिया कहू करे दिया लइका लइका कहां बन हिन को मारा दा बाबू बड़ी हमार काम बाटे जनी वीडियो बनाओ तनी तनी नीमन से अरे पैसा है नमक डालल बा जी हां देखी क्या आइल बा का जाने हम डालल बाटू मन करता था हमारे नु बनाए के बा एक तो महसूल का धार काम नहीं करत कि झट झट कटा जाओ लेके बैठा ना ई कोबा को भी तो तनी ठीक हो बा साग पात लेके बैठा तो कटाते नहीं थे चलो सोचले रही कि आई देवरानी तो चटक मटक खाए के मिली ऊ कहां अभी तक हड़ियो डली आदमी करा के नहीं छुआवत ना करे के कहता ना के कहे जा 4 बार चिलैला पर एक बार करियन त के हमरा उम्मीदो नहीं खे ना बना अभी कट आई हो भगवान जी हई देखी लो काटते नु बानी जी कैसे काटी मशीन हाथ हवा कि पहुंचुले से काटता नहीं तो झटपट कह के तनी धिकल बना के कने के मरचा तनी दुगो हेते त कह के छान दिए तनी खाए खाती काटी के हां त हमरे नु करे के बा 1 महीना हो चला लेकिन महारानी से कोई हड़िया डलिया ना छुइलस छोड़ी हमारे हाथ में घून लागल बा अपनों से बुझाए के चाहिए ई ना कहलो के तनी नीमक डाल के उबाल दिए हाय हां 4 गो आइटम में जेनु बनी 4 गो आइटम हमरे फरमाइश हो अरे का कहत
तारू ओली बोली का बोला तारू जौन बात बा कह ओली बोली वाला ई कौन हमरा बात बा ठीक जी? ना लगेला ओली बोली वाला कौन हाँ। बात बा? कहीं आदमी के अपना से नइखे बुझात कि हम का करतनी या कैसे करतनी। हैं अपनों से बुझाए के चाहिए तनिका। तो मैंने जाई ओकरा से कह दी कि तू बनावा कर। हाँ तोहरा का नाम सही है बेटे तोहरी हाथ से ढेरे खैनी अब तारे तक मुंह खोल के कह के रे बुढ़िया ओकरा के बोला के लिया बनावे खातिन के हम काहे के कहे जाई? हम क्या नहीं कहे कोई वाला? चीज कह दे तो कह दो हम काहे खाती कही तब का हम काहे खातिर कहे जाई? ते में नसाए के का बात बा कह दो हम कह दे तनी आ नहीं कहबो तो ई बात बा तो चलो ठीक बा हमरा ना बुझाइल हम ना कहनी हमी कह दे तनी उहे छानी आ तना मेहनत लागत पकौड़ी छान के यहाँ लोग के खियावे में एगो हम पकौड़ी के रही बात नहीं के मम्मी जे मान ली के एक आध महीना हो गेल तो 100 ले छुआ तनी का माछ तम उगारा ई कौन बतिया से प्यार से नहीं कह सकत री पर वो अपना से नहीं हैं? बुझात हम आर कि हाँ रे बुढ़िया, ये तो- में ठीक कर देले रहे। ठीक ठीक बोल ओई में थू थू कही में आ खिया जैसन करबू सा जैसन देखबू वैसन ने उहो करी ये न अब रही गइल बाटे चल जब ठीक। एतना तू बात दुख त हम कह देतनी उहे बनाओ आ करो वो तो ऐसे ही हाथ कट गेल बटुए बोल देनी तो हाथ कटा गेल एकर मतलब हम डाइन कर दिहनी ना के जा जाई सवती के खिस कठौती पकड़ा ताटे प्रेम भाव से नहीं खिस कह सकत के ए बूढ़ी कह दे नौकी के त ई ओली बोली बोला तारी स ना ओली बोली ना बोली कोई दिन कैसे तो अब कोई माइक लगा के अलाउंस करम तब इनका सुनाई हमारा मतलब नहीं खे कुछ को घर में करत नहीं धरत नहीं जे दिन मन आउ जे एक दिन नजर भाग जाए। केने बाड़ू सुना ताड़ू हेने सुना ना तू तो कुहमर में लुकाई रहत हमार तो बुझाते ढेर का ठंडा लागता। ठंडा नहीं लगा ठंडा कहाँ लगता? अब हे करा के हे तरे राखो ना बैठ मम्मी जी माना करे वाले नो इतना मम्मी जी माना करे बड़ी कि मर्दो भी यही तरह रही है हे तरे ढाक के बादामास को ही क्या बैठ पनिया अरे बैठ ना कि लोटा के पानी गोई जा धरी ना बोले 4 बजे भोर लसीन हमारे याद पर लगी धाई से ना बैठ बैठ निमन से बैठ कनिया का कलसिया माई माई का कलसिया तो अभी कुछ नहीं कले कने कले के कने देखो जे जैसे करी नो वैसे करी आ कहन जानू कुछ कुछ बनावे के तो बना दे तू डांस कला जात रहो का तेरा बेरे तेरे हेतरे हेतरे करत रहो तो गेना चुनरी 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 लाल रंग से लाल चुनरिया लायो उहे वाला तो करत रहो वैसे ही अने मैं पकौड़ी सकौड़ी के टिटिमा होने लागल बा तू एने सामा बहले बड़ू के कोनो बाते नहीं खे हैं तो कोई कही तभी ना हमरा के बनावे के बनाए तोहरे बनावे के बा बुझा गइले हमरा के मिजाज में बने एकदम वही लिबाज में के सब लोग खा के हुमच के एकदम बड़ाई करो बात बुझा तो हमार बड़ाई हुई केकर होई हमार फिर कहती है हमार होई अच्छा राहुल हां तो हम केकर होई हाँ तो हम बने तो राहुल काहे बड़ाई होई कि ओकर मेहरारू बड़ा निमन गुनगर आइल बिया अच्छा केकर बड़ाई होई राहुल हां वाह इन होइल बात आ जेवन ना है तू सुगपंखी कलर के साड़ी आ लाल लाल उठलाली तो उठला गेला सुगा के ठोर गोरी रे तोर एक पीस लागत न बाड़ू माने के बा तारा के देखलू तारा के जाओ जहिया जाओ ना हम देखले रहिनु तारा के धाला के तुम तो लइकाई से दे मैं लइकाई कहता नहीं जाना फिर तारा के कुंवार पर देखले रही देखा देखी में हम एक खाली देखो नी डन ओके हो गई एकदम हमरा के तो तार बाबूजी कब देखले रहन बाबू लइकाई से देखत रही इनार पर हाथ में पहिल का भी हमरा के देखले रहन लइका रही घरी हां बैठा ना चल का भाई 24 घंटा घर में रहता रह अब ला घर ह आगा ना बैठल बनी बैठ का कहत रे आंखों में सोचे के पड़त अरे का सोचे के का बा 10 बजे रात में कपार में दर्द उठा रही है तो अब सोचे कि का सुतल बड़ा जाता त बोले ला न तोरा ए जाके दबाना दीते तो बाबूजी की जा तरफ से तो भेज देती कहानी हमी आई बोल कॉले का को आज बढ़िया दिन बाटे बहुत सुंदर घम घम दिन के लिए आगे बताओ मीठा चीज कुल बनवाइए ठीक कॉल का चाहते सी बताओ और हम एगोड़ी हाथाना में मुंह बनवले बिया अच्छा तो कोनो बात नहीं ओकर गोल्फर फारेक पर और बताओ
वो नहीं हाँ मैंने कहे का मतलब पूछा नहीं कि पकौड़िया बन गई आ तो हाँ बनावत न बानी तो हमारा तो चुप लागल बाटे हम ही कर ओकरा नाकी में सोइठा घी धिपा के मम्मी जी आ दोनों में एक हेतरे डाल ओकर नाक सुगड़िया भुला जे दही देखो का हमरा तो के कहती बनाओ है चलिए हम बना देते जा तो मीठा छुदल बड़ो कौन बात नहीं के ऐसे तुम छुआ देनी है ताता कि ठीक कहलियो। इनका बाड़ी से कब छू हो जाइए सा आज कहिए दिलस के महीना दिन से ऊपर हो गई नहीं के बुझात कि मेहरारू से देख भाई तोरा के बात बताया जा तनी कर है गरम बाटे जान लो पतो से जाई बनाए जा पकौड़ी छाना जा ठीक बाटे रह ना मम्मी पतो से से अगर नीमन मुंड मिजाज में बिया तो कुछ बोलबे तो सहली ना तो जहाँ उ रील ऐसे तरह देखत है मोबाइल में आते कहबे कि पतो या केने बड़े रे तो वही से रील में चलाते कही का हरे तो इज्जत खराब हो जाए सुतावला बात बुझाता? बातें तू बाटे बात बुझाता बोल ओकरा के ऐसे झनक के बोल से हमारा तो मन के बनी तब खाई के करा के बोली अब बोलला से तुम्हारा मन करत ताटे लेकिन का करी हम काहे ना धवाड़ी के- के प्रेम भाव से को हमको एतु कोई लड़का बाटे मार चढ़ौले बिहाताना में तो काहे ना धक ईटा से मार देला के मम्मी जी कपर मम्मी जी अब सब चीज हो गइल बाटे हम जातनी बना देतनी देले बिया हैं कुल क देले बिया वो बस एतु करे कर आज अब जातनी करे दे ना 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 जा बनावा अपना मन तो बुझबे ना कर लगे का करे के चाहिए का ना बदमाश को बिना ना चल बेमार थाप ले हबे अपना बोलल जरूर बाटे माने ले उ बात नहीं खे मेरा के कपार पना चाहे तो मुझ के लगे से नहवावे पर के ठंडा हम जान ले कि झरने तो बैठल बनी निकाह साबुन अपन मार लेना दू गो बेसी से लगा ले नती तू भाट के जन्म ले तू तो तेरा वैसे जैसे बतिये तो ऐसा नहीं बतियाई कानून बतिया बतिसन हमारा के यहाँ तो सर की किने कोई मौगी तो मन में हमारा 59 हो गई एक फेर अब की चूल्ही तो जाए दो करा के बताओ ना एकदम जीव थक जाता काम करके तब चलो भैंसन के गायन के डाले के बटे कैसे कैसे तक का कटनी हाँ पे छुड़गुल काटते बताओ तो एकदम बूढ़ में बात हल ई ना कनुआ के बुझा लगे तनी 4 टाइम ना तो कम से कम संझियो का तनी गोड़वा में तेलवा मल दे के ओतनिया निमन से निश्चिंत हो जा चलो हो ले जाइयो माई टुकु टुकु मुंह ताकतिया मैंने मल दी क्यों ना मैं अरे हाटी होने अरे दो भाई अरे बाप हो बाप मलक बा अरे आ वो है निया अरे अरे बैठा ना तू तो हाला कर बैठ कनी हां सब के वो जो पकौड़ी बनावता आ तू हेने आके बैठल बड़ हां त पकावल रोटी जोड़िया में के करा निकला लटवा देनी लुगावा है ये तू कहबू हम मऊ के जाके लुगावा लटवाई हमरे नस्ल ह अरे अभी लटा गुलो जी गोड़वा धरा गुलटे धकेनी हतो कने भौजी का जा जाई खाई रहो रे तू तो भासुर लेखा बतियावेलू जाई खाई रहो रे जा ये आदमी मुड़ी काट है के छाट के दे देलस नु तब बनाए में नीचे मुड़ी लगे गाड़ के काहे बतियावेलू ऐसे तू खाली ताकत नहीं हां बनावतिया जा बाबरे खाई जाई ओवर डेक्स बनता सजेंटा जाई दी हमरा ने कोबा डेक्स संजेंटा खाए के त का खइबू जाई दी हमरा नहीं जाए के बैगन के पकौड़ी खइबू ना हमरा हाथ भगवान आलू के देले पकौड़ी खइबू हाथ भगवान देले बना जी गोभी के पकौड़ी खइबू ना बूट के पकौड़ी खइबू ना। ब्रेड के पकौड़ी खइबू ना टमाटर के पकौड़ी खइबू ना त का खइबू कुछु ना हैं होई कुछ ना ना कुछु ना त घरवा त काम धम ना करइबू के को काई लटुए लगन या बैक रवा चिल्लाए हैं के कभी कभी कटले ह हमी ना कटनी हां एगो भौजी दिन रह के केनो बात कह देला पर तू चढ़ के ना बोलत रहो लेकिन अब तो हुमच देता लू ए देवा जी बुझाते नहीं है कि तू बियाह हमरा के काहे करैले बड़ू अपना एगो अपना दिन रहे एगो हाँ। दिन रहे लोग भौजी के कोनो बतिया सुनत रही मेरे के आते मैं तो अब एगो बढ़िया एगो झड़ दिन गइल। रह के भौजी के बतिया सुनत रही तेगो सीन रहे जान लू अच्छा आ तू तो तू जानते नहीं तू काहे के हमर बियाह करैलू हो निकाह तू तारे जोरे रही अब कार वो कह जाता जी और मगु सुनो तो कह के रखल है भौजइए के ई तू ये कुल उल्टा पल्टा खाली बात कहबू कहावे खटी तू काहे कही क्या ना कही मेरा सुनी नाम सब हमर बतिया गाय तो भी कहबे है करी मेरा नाम एकदम गाय भी है हम जब करते नहीं तो साल बन के कतना गाय गाय है हे भगवान रौड़ल त बोलले बेकार बा गाय साढ़े जी मार करे लगन के कार और मन में भइल रहेला हमेशा मन में हटी हमरा सामने हमरा गोतकबा तन में आग लगा रहेला हटी कहां जीबू छटिया लेम कालेबू छटिया लेम छटिया छटिया का गाला गवतिया अच्छा लेम ली हां अरे ली हो हमार का मतलब है कि घर पर तो मिल भर के रहल जाला कतना मिल जतरा तू रहल हेजा हंस के बोला तड़ू जियारा में बुझाते एकदम गह गह हां हटी हमरा जियारा में आया गाना में जात तो बुझाते कि हमरा के बासी हटा छुआ हमरा का गाना में कोई नहीं के बोले वाला हटी तो हम तारा से बोलत तो जाए कहीं बाची छुई बैकुंठ जाए के बाद जाए बाची छुई काहे नहीं पूरा गाना में बोलत हमरा से ले चरौड़ा चला ली
हम चला दे हाँ तो रोज चलाइब। रोज चलाई हाँ लेकिन तो तू मिजाज में रह कैसे मिजाज मेरे में तो बुझाते कैसे नहीं। मिजाज में पहले कैसे मिजाज में रहत कैसे रहत रही? कैसे रहत रही हाँ। पहले मैंने हंसत बोलत रहो तो बुझाते कि तनी मुनियत में घर में केने बाड़ू हो तो तू भाग जाता लुके जाने केने भाग दुके दुकाए तो आई दा सुना आई दादा ये तो अजब है तो ये कहानी घर में चलता है ये भाई प्रेम से ना रह बनू तू बिगाड़ करवा दियो सब घर में अगल बगल तो चाहता है कि जगह टंटा हो जाओ कनी के अलगा बिलगा लाग जाओ खबरा खपट घर में फिर जाओ कनी के प्रेम दे के कनी के बुझाते कि कैसे कनी के प्रेम से रहत रहत कनी के कुल तो बीमार पड़त रह सर कुल मुया सर तो कुलनी के बक्सर लेके जाई पहले हम आके दम कुलनी के कुल जर जर के मरिया सने के बाप रे बाप बुझाते नहीं कि कितना हम तेल डाली कितना ना तेल डाली बुझाते नहीं कि चलो अपना अंदाज से तेल डाला तानी मम्मी के कह देनी है बनावे के कनिया जाके बना देना तो सब कोई देखा ताड़ू नो कि मुँह फुलैले बनी जा गोइटा पकबो बनैले ही नहीं खे हो गई दादा तो जीवो तो धक्का धक्का करताटे यार कि ज्यादा तेल डाला जिन तो ओ खातिर डांट सुना आ कम डाला जिन तो और ओ खातिर डांट सुना के ऐसे कर देलू होइसे कर देलू चल अपना कर फूल डाल तो कहाँ डाला डाला ठीक बा हाँ डाला मम्मी जी देखी तो औरे दा लिए बा कुल सामान लिए बा छबा छबा निकली ना एक हाली में कुल डाल दी हां कुल डाल दी ना छो दे तैयारी तो बटले बटे बना के पहले ले जाए बच्चे वो करे के दे दी जना लू गोतिनी हिया तो गोतनीन के तो कैसा करबू तो बावरे रहबू तो एक से बड़ी वनी के बुद्धि विचार मत सीख जान लू ठीक है हाँ जा बेसन में हाथ डाले के बना धोलू हां धोनी ठीक दो बाटे। के नहीं हां ठीक बाटे ठीक बा तनी मरचा हमरा के फार फार दो चार गो छान दिए जान लू अजी चाची जी वानी जी नहीं भाई अरे के नहीं ओए भाई रुकी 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 जी बड़ी ना आपका आराम से आराम से अच्छा लाग गइल बाटे का करी पतो वाला हो गई ना नचर पतो उतरल भी कहानी गेट लगावल कुछ जा बहुत अच्छा पकौड़ी पकौड़ी छनाई हां छना था बाकी के टाइम पे आइल बानी ना तो तू टाइम देख के चलबे कर ऐसे कोनो बात नहीं के सोचनी कि जाई आपसे कोई की चली ना साग खोटे चली या तनी हां साग खइबू खटली हां साग खइबू हां मम्मी सगे हमरा अच्छा लागेला ये निकाल देले बाबू अरे उ बेसन में तू करे के बाटे तो कनिया काहे घुघुट काट देली छ चलो ना ये तो मुंह उघार दे कनिया ना ये लेकिन एगो बात कही जी पहले से आपको और ही ना रंग चनिया हो गइल बाटे अच्छी ठेला कनिया में अच्छा ठेला हो अच्छा ठेला मम्मी जी तार कहताड़ी अच्छा ठेला अपने के जी एगो काम रहल हवे का कहता सबके फलाना वो वीडियो बनाओ वीडियो बनाओ तड़ी के करा के हम वीडियो बनावत तनी त गड़बड़ बाटे जी चाची जी आ काहे खाती हो देखी चोरी घटिया ना करे के चाहिए अपन जांगर चलेला के चलेले में काहे थू केहू बाटे के बारे में हम कुछ उल्टा सीधा ना कही ना तो हमारी बारे में लोग काहे कहेला बताएं अच्छा आपको लइका कहां बनी हिनको मारा दा बाबू बड़ी हमार काम बाटे जनी वीडियो बनाओ तनी तनी नीमन से अरे पैसा है नमक डालल बा जी हां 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 देखी आइल बा का जाने हम डालल बटुए विश्वास नहीं खे पैसा आइल बा अच्छा हां खिसियात का बारो वीडियो का पैसा आइल बा तो नहीं के गोणिया पर बैठ के सोचा तनी कि चल जाई सुधीर की आ तनी चढ़ाक बना अरे लबर लबर भर कराई डालो अरे रुकी मैं किराना तो पैसे डाल देत रही आदमी उहे समझ लेबा का चरा फरा बिया आज हमार बतिया नहीं की सुनत न अरे बाबू आ रुक भेजा तनी का करके गाड़ी में तेल डलवा दिया चल जाइए की गोणिया में तेल डलवा देबा बैठ के चल जाता अरे गाड़ी कहाला आ हाय बोलावा तारी भौजी का भौजी अजी अपई के जो तनी गाड़ी तक बोला, बिया काहे के जो हतन? डाला चारो घर हम पंचो को मारे हमरा के जे सरदा भाव से खोजल न मोजिया देला अरे बा बड़ी ई नइखे बुझात के जक्के बैठल बा बबुआ जी करा ना करा बोला ए मैं रुक मार दे नु मामा ए भौजी रुको ना हो का तो कहतरी बोला हो भौजी तनी हम वीडियो बनाई ना हां हां काम न करता थूकते हाँ। के अपन मार उनियो सब। हाँ। लेकिन देख यही ना प्रेम भाव से सिखावल जाला अरे भाई का में हाँ। अपन अपन गोणी कितना निकला तो दोनों दे दिन बैठ के बनाओ तो जत अरे रोह ना सुने तो सब बतिया का कहलो भौजी मन गणी में बैठा के लेके चलती बैंक में मन जरा के तनी हम हमारा तो से कबे बात से हम करा हम कबे से खड़ा कइले बानी तू जाके वही पे बैठ जा
सही कहनी तेल डालवा दी तेल डालवा अब दी देख ले बतिया लो ओकरा से चलो तेल हां ये बाबू हमारे तनी काम करवा दे नहीं के आवा बढ़िया आवा छे पकौड़िया खा ले खा ले तू तो जो अच्छा तो बनते नु बा गैस नहीं के का घरवा में गैस नहीं के का लगा हो कचिया आई दादा गैस नहीं के का यही से न अब बड़का लपड़िया के लागल हो बड़का लपड़िया के बटला हाय तू न तेल अरे सब बोली तब पतो हिया उ जाना चाहिए वो के करत करत पुरान हो जाई तो नहीं करत खबर रहते केला आ कौन बात ना धराम रे ओने जाके अरे का हम कहीं तू हुनी लोग के त खालसा लबर करे के भाई ना तो भौजी हई कि भौजी अभी बनावत रहे आदमी छिपल अभी नहीं के भौजी अरे हम निकाल तरी छिपल लेके आदमी आ जात रहे मौगी ले तो पता चल जाए अक्का मेहना मारे लागे अब तो मौगी चूल्हा फुकवावे लगल नु अब का चाही कौनो बात ना अपन काम करे में लाज कैसे जवन बात तू बतियावा तड़ू इलो जिया पहले हूं ना रहे के चाहत नु रहे भौजी तू कौनो जवन बात बात ना तू मीठे बतियावा तड़ू मीठे आँच में पकौड़ी बात हमरा बुझाता मीठे मीठे आँच में पकौड़ी होला मीठा है ठीक लागेला जरलू ई बतिया हमरा जाए बुझाता दे चल जाता नहीं तब ना बन पे पकौड़िया तो जा तू तैयारी कर लो करिए पूरा दे गोड़ा अरे जाता नहीं तू तैयारी कर लो तैयारी होता नहीं अपन पाए को खाता लेता तैयारी हो को हां लेता लेता हो जा तू हम आवत नहीं जल्दी अच्छे अच्छा ए जा उचकुन उचक देता अरे अपन आके बड़ा कने जब बतिया होता लिया कि ना सुन बस अब बोल कि वीडियो बनाओ तो खिसिया बड़ा निमन काम करत तरी अब का कहि मुंह पर घरे आके घिघियाए लागे ले त हो गेलो नियल रहे दी जो जाए उतर अरे तेल में डलवा लिए गाड़ी में अपन ले लिए चलो यहाँ ना यही तरह का जिम हम हां चल यही तरह का जाए जिम वीडियो में औरो कर लिया त मन में लालच आ जाई दा अरे मई कब ले बनी पूछी हुआ ले पूछा मेरा बड़ा है जो अरे बस अपन मौगी ले पूछी कब ले बनी लगले बन जाता टे के ना कब तार लगलो ये दादा तो भूखे लगल तनी मारे भात खाए के इंतजार करेंगे पकोड़ा काल बस शिशुपाल के हो शिशुपाल के कहल बा ये क्या से सुपा अब ला जानते नहीं कुछ के हो शिशुपाल तार फुआ के लइका ना हमें अरे तू तो का लागे हैं? कुल बतिया आवे नहीं जानत बोला रवा के कैसे पता इंस्टाग्राम पे हमरा के रात ही मैसेज करत रहन काल बा हुन पर ठीक बा अब बाकी हित तो मनोगर वाले बुए हमार जान लो हित हमें मनोगर एकदम बाहुन एक बार कह दे तो हमार जियरा धन हो जाता साफ एकदम जाए दे ठीक है नु